Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। नाम में राम बात, चिड़ियाघर का फीस लगी आधा। रउआ लोगन की बता दी कि भगवान राम के मंदिर के प्राण प्रतिष्ठा 22 जनवरी के हो रहल बा, जौना में पूरा देश एक दिवाली के तरह मना रहल बा। ओही में केहू कुछ त केहू कुछ करे खातिर आतुर बा, जौना में शहीद अशफाक उल्लाह खां प्राणी उद्यान चिड़ियाघर जौन गोरखपुर में बा, उहो 22 जनवरी अयोध्या में होवे वाला प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम का सीधा प्रसारण करी। साथे में 21 जनवरी के चिड़ियाघर आवे वाला जवन भी दर्शक के नाम में राम जुड़ल होई, उ दर्शक क फीस आधा लगी, यानी कि 50% क बम्पर छूट मिली। इ निर्णय चिड़ियाघर प्रबंधन अपने में ले ले बा। प्राणी उद्यान का पशु चिकित्सक बतौनी कि निर्देशक डॉक्टर मनोज शुक्ला क निर्देश पर 21 जनवरी को चिड़ियाघर आवे वाला सगरी दर्शकन के इ छूट मिली, जेकरा नाम में राम अक्षर जुड़ल बा। इ नाम वाले दर्शक टिकट काउंटर पर अपन आधार कार्ड और ID कार्ड दिखा के टिकट के दर में 50% का छूट प्राप्त कर सकेनी। एकरे अलावा 22 जनवरी के अयोध्या में होवे वाला श्री राम उत्सव के दौरान प्राण प्रतिष्ठा का सीधा प्रसारण भी कइल जाई। एकरा खातिर प्राणी उद्यान का एंट्रेंस प्लाजा स्थित ODOP हॉल में आयोजित हुई। अवकाश होखला के बाद भी ए दिने चिड़ियाघर खुलल रही और कार्यक्रम का सीधा प्रसारण सब मनई लोगन के देखे के मिली, जौना के प्रवेश निःशुल्क रही। Audio Jungle.